ना ना लय कुछ मत बजावल ना लय ढेर बाज समय के भाव हम मात्र एक और भजन गावल जाई बाकी बड़ा सुंदर हाँ हा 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 हाँ का कहीं हम रहे दी जार के दिन हो हाँ अब हम ठंडी सबकर लागेला बन्नी उन्नी तनी पहन के आ गई नहीं हो हाँ मनीषा जी कहत तरीके रुआ तो पहले ही से गाथ ले ले बानी हमरा गाथ ला के इतना को दुख बा रुआ के केम मना कइले बा रुआ के थमानल नी इनर उनर इनर उनर इनर उनर रुआ के केम मना कइले बा रुआ मर्जी होके इनर रुआ के थवा सकीला हो जाता है भाई गणेश जी के सुनन देखी मनीषा जी कुछ अपन पूंजी रखी अपन को सनो होई त अपन कहाई हई हम गुहार कर ले हो पुकार कर ले परदुमन यूट्यूब पर गा के छोड़ देले बारे वही में का कहतरी आइए बाबा हमर इज्जत संभारे ए भाई हमरा त डर लागल राकेश भाई काहे ई कहतर के आइए बाबा हमर इज्जत संभारे कहत कि 4-5 आदमी मिल गए आइए बाबा हमर लाज बचाओ ना कही है ना हमर इज्जत संभारो ए बाबा ए बाबा हद हो जाता भाई बाकी हम तारा कुछ कहम ना बाकी तू तो देखने के पहले ही लागो तारू हां के हमरे के तू गोला गावे लगलू आ खाली फूक दम तो उझे आ जाए दोसर कुछ ना खाली फूक दम तो उधे आ जाए आवाजों का ऐसा ने एगो पागल रहे जननी स्कूल में पढ़े गई मास्टर साहब पूछले कि बच्चे बंदरगाह किसे कहा जाता है किसे प्लस के मास्टर साहब जानत नहीं कि बंदरगाह के करे कहल जाला के करा के जिसमें बंदरों को पकड़ कर गाहा जाता है उसे बंदरगाह कहते हैं मास्टर साहब से करे कि रहे देते हमर गुरु बारे बंदर के कहा जाता बिरहा बोले बनी तो जवाब ली दूसरे का ना अपन गाय सारा दू हो ए बाबुआ बड़ा ही सुंदर खेसारी भाई गाना गोलले हो कि चढ़ली जवानी जब छुए अंगनाई के मेहरारू बानी कि मेहरारू वाला भाव रो नखे देखी कैसे होला अभिषेक बाबूआ ए बात डालूंगी हाँ सर मार डाले अलबरे दे मौगे के मर्दा बाहरा बा मौगे कले अरे अरे ओ माय डॉग अरे हमार बारा बा तोली के टेंशन में पड़ जाता रह जा हां कमाई के फेरा मारन से मौगी अपना सखी से कहते कि सखी हाय चढ़ल जवान ने यही में बेकार होता है तनी कहो ना कहियो तोहर भैया आइते तो भैया ए बबुआ कि हई चढ़ली जवानी जो पछुए अगर रही के त सजनवा भजनवा करेला रघुराई के ये कहे के बा ना बबुआ यही लय के सहारा लेके वो हम मंगलेश तो श्री गणेश के पास में जाकर लड़का कहले कि बाबा ले ली विधायक भाव में समझते बतन में पहले होके पूजनवा ए बाबा आशिक भजन का बता रे सीरा बना बाई के आशिक भजन का बता रे सीरा बना बाई के आशिक भजन का बता रे सीरा बना बाई के आशिक भजन का बता रे सीरा बना बाई के आज सुमेरो न बाबा लोजिया
महेश भैया के आयल बा रत्नेश्वर भैया बने का खाली रमेश भैया बाबू साहब दू आदमी दोनों आदमी के तने रोबो लेके चले हैं आई माला पहन आज जाए तने आई मंडली में मलिका। तने आई लोग तने बहुत दिनों के बाद दर्शन हुआ है, आइए ना। करीब करीब देहाती जी से प्रोग्राम रहे सोना में वही घड़ी के भेंट भाव कर बाद भेंट बांधना ना तनी शाम के आ जाए दोनों आदमी आ जाए लोग आज ये भी संगी संगाती हो कि तनी सब के हुआ महेश भैया तनी रहुआ अपना से लेके चलो आई आई पैसा ना लगी ये सब शारदा भाव ये सब श्रद्धा हमने के लगे दोसर कुछ बांधना ना ये प्रेम में हमने के पूंजी है हाँ जनी मने सच हाँ, जाना नहीं। यही लामी के दांत चीर चलता नहीं सो। प्रेमेला प्रेमेला हालांकि रोखे सिया के नहीं ना रबो हंसी हाँ यही तरह उठ के यही तरह जवाब दे के हाँ ये ना कि हंसा पक छोड़ देता नहीं रहे तो। कादू दारू नहीं दुगोला है हम लोग आए हैं पब्लिक का एंटरटेनमेंट करने के लिए हाँ। हमारे गीत संगीत का पब्लिक का एंजॉय होता है एंटरटेनमेंट होता है हाँ और रउआ गौनई के हाँ भार झेले के पड़ता है हाँ दारू के कादू दे तो झेले वाला काम ना होखे अब सब बात के जवाब थोड़ी दिहल ना जाए लोग देखत है कि केकर दारू के दे ह केकर दूध के दे ह हाँ साफ सुख हो गइल बा हाँ का कहे हम का कही रहे आहा भैया आ जाई आई लोग ये क्षेत्र में शारदा भाव ऐसा ऐसा देतो रूपी श्रोता समाज के दर्शन करावल हमारा महेश भैया के हो तो अच्छा हमारा पहले मुखिया जी आ जाए जय हो मुखिया जोरदार जी, जय। ताली हो के बाबू साहब मुखिया वाह जी के। वाह। जय हो मुखिया जी जय हम चाहम कि अब तनी महेश भैया आई तनी रहुआ आई तनी जोरदार ताली से भाई के हमारा स्वागत छोरी पैसा मन दिलो हाँ शारदा भाव से शारदा भाव से इहन हमने के बाद आई भाव माला पहना देवे के बाद आ माल ले लो के बाद हाँ हमनी के खाली ध्यान ले ली सो। हमारा बिक्की जी भी पुरस्कार दिल हमें बानी और माल फेंकी आप सबसे हमारे प्रिय मित्र वाह रे जब हम सुनहो चल जाए हाँ खोज के प्रोग्राम में आ जाए हमारे रमेश भैया जोरदार ताली रमेश भैया खाते जय हो जय हो। हाँ हाँ जय हो नारायण जी से कामना करम वाह कि वो लोग के प्रेम हमने के भाई भाई के प्रेम हाँ जब तक ले धरती सूरज चांद रहे हाँ। और सही बरकरार रहे हाँ। जय हो लेकिन हमनी के दुख केहू न बुझल। अभी तो रात बाकी है बात बाकी है अच्छा अभी तो पूरी मुलाकात बाकी है रे जी। पागल हाँ ये तो सुमरन है हाँ ये जब महिला के बाद में लोग सटा के फिर मना रहे हैं ना अपना ना छोटा मिल जाए कि बस चल जाके बा घर हाँ आ जाए हनुमान जी बबुआ मेन हो भोजपुरी का शेक्सपियर जरा कहल गया है स्वर्गीय राय बहादुर भिखारी ठाकुर जी हाँ देखिए मनीषा जी गीत संगीत हाँ। गावल अलगे बात था वाह। ई स्टेज सोना ना। ई दुगोला हाँ। इमे ब्यास के पहले बोले के शैली होके के चाहिए चाहिए। कि कौन बात कैसे बोले के बा हाँ। श्राद्ध क्रिया में आयल बानी हाँ। तो बात हमने के ई बतावे के चाहिए कि आखिर तरहवी काहे होला हाँ। दशकर्म काहे होला काहे? मरला के बाद आदमी कहाँ जाला कैसे जाला कौन कर्म कैला के बाद में कहाँ जाला हाँ। निमन कर्म कैला के बाद में कहाँ जाला बाउल कर्म कैला के बाद में कहाँ जाला हाँ। ई सब बात हमने के आज कहे के बा हाँ विशेष करके कहे कि एगो माई के अंतिम क्रिया में आयल बनी जा हाँ। लय ले दारी तो यूट्यूब वाला भाई लोग आइल बा लोग तो दिया ही नया नया क्वालिटी के हाँ उहे मेहंदी वाला ना सब चैनल वाला उहे लगा बदल के देवे के बा हाँ जन के ना वाह तब भिखारी बाबा कहले कैसे बबुआ कैसे लक्ष्मण भाई लक्ष्मण भैया हाँ भाव भिखारी ठाकुर के हाँ लेकिन ठाठ हमरा गोइते बाबा के लागती बाबू हाँ कि धोत धोत बना रही ये कलाकारी हो धोती पप धरिया धर के कन्हावा पप गोरिया हो बबरिया झर के ना धोती पप धरिया धोई के तो गइले का बना तो सहरिया हो डगरिया
मित्रा स्टोर के माध्यम से 100 रुपए का पुरस्कार बा नारायण जी बना के रखियो माई के आत्मा के हमने के शांति हेतु ईश्वर से प्रार्थना करम जा कि माई के बैकुंठ धाम में स्थान मिलो। गीत संगीत ई परसा क्षेत्र है जनाचला कुदला के कोनो जरूरी नहीं है खाली ओरिजिनल गीत संगीत गाइबो करे जब मांग रात भर में हर एक ताल में जब उठम जा तब सबसे पहले को माई खातिर निर्गुण गावे के बा ओकर बाद में लैले दरी कथा प्रसंग सब कुछ गावे के बा ई ना कि खाली आई नहीं कमर हिला के चल गई बाबा रहू रे बोलो पुतवा के दिहका सबुतवा हो पवन के पुतवना रहू रे पुतवा के दिहका सबुतवा हो पवन के पुतवना रघुबर के दूतवा हो पवन के रघुबर के दूतवा हो पवन के पुतवना हम सुनले बानी अष्टये सीधी नव निधि कर दाता अष्टय सिद्धि कर निधि कर दाता असबर दिहली हो जानकी जी माता असबर दिहली हो जानकी जी माता अष्ट सीधी नव निधि कर दाता असबर दीन जानकी माता माता ई काहे लिखल बा काहे अच्छा प्रमादानी हमारा राजेंद्र चाचा जिला परिषद प्रत्याशी बनी पुरस्कार दिले बनी नारायण जी पद प्रतिष्ठा बना के रख के मन कामना मात्र नहीं पूरा करे ही ईश्वर सब कामना करो लिखल बा कि अष्ट सिद्धि नव निधि कर दाता असबर दीन जानकी माता ए बबुआ लेकिन प्रमाण ई मिलता कि 8 गो सिद्धि 9 गो निधि हनुमान जी हां जानकी मैया नहीं खेदेले ना स्वयं हनुमान जी बारी से सब सिद्धि के प्राप्त कइले बारे जब ना सिद्धि में 2-4 गो ऐसा सिद्धि रहे के जन कुंवार के ना मिल सकत रहे हां तो जमुना के चलते हनुमान जी के स्वयं अपना गुरु सूर्य के बेटी अनंग कुसुमा से विवाह करे के पड़ रहे हनुमान जी के 2 गो औरो बियाह भइल बा एगो रावण के नतनी न एगो और कोनो रहे ना बबुआ तो जब गीत संगीत गाई तो कुछ दुगोला गाई तो कुछ प्रसंग के कुछ कथा के बात हो तब एकरा के ब्यासी कहल जाला लोग के दूसरे हालांकि तारा कम विशेष कुछ ना हम का है काहे कि हाथना भरल समाज में लड़की लोग के हाथ में माइक दे दिया तो लोग थरथराए लगेला सही बात आ तू तो उठ के गावत तारू तो ये बहुत महानता बता हमने के आशीर्वाद तारा पर हमेशा रही कि जा माता शारदा तारा के बना के रख ए मालिक असबर दिहली हो जानकी की माता असबर दिहली हो जानकी की माता टेंशन मत लो सलेंदर भाई कहता नहीं तो खाली आज एगो रुपया दे देबो तो तार नाम बोलाएला बा अच्छा सलेंदर जादू हमारा नेता साहब पुरस्कार दिल बानी और करने के हो बा दिन
अच्छा हमारा हमने के गर्जियन हमने के दिल के टुकड़ा हमने के बड़ भाई हमारा महेश भाई के माध्यम से पुरस्कार बा नारायण जी पद प्रतिष्ठा बना के रखी यही तरह आप सब जिस तरह चेहरा पर मुस्कान बा हमारा रमेश भैया के बिट्टू भाई के यही तरह मुस्कान बन रहो हमेशा ए मालिक हम सुनले बनी कि भूत पिचास निकट नहीं आवे महावीर जब नाम सुनावे ऐसे मालिक और मलिहाला से भागी जाल भूतवा हो पवन के पुतवा अच्छा हमने के गुरु जी बड़ भैया हमारा सिलेंडर भैया यहाँ के मास्टर साहब भी बानी और विधायक प्रत्याशी भी बानी तो हम तो एक पहले सरैया न रहे साहब सरैया में आए रहे ऐलान करके गए रहे कि अगर अब की बार सिलेंडर भैया के सब विजयी बनाओ तानी तो 7 गो प्रोग्राम में क्षेत्र के फ्री में गायब वो छठी मई के घाट पर कहल के गए रहे आई एहू जो ऐलान करतनी कि क्षेत्र के कोनो केकरो प्रोग्राम हो को सिलेंडर भैया के विजयी बनाई लोग आज 7 गो प्रोग्राम सरस्वती मई के क्रिया खा के कहतनी कि आप सबके क्षेत्र में 7 गो प्रोग्राम एकदम फ्री में बिना पैसा के हम चाहम के सिलेंडर भैया खातिर जोरदार तनी ताली होके ताकि ऐसा नेता अपना क्षेत्र में बहुत कम बार के अपन समय व्यतीत करते रहे रात भर हमनी के दुख सोलेंदरे भैया बुझल ना तो दोस्तों ने तो है 500 रुपया दी है जो ही है लेकिन आज भर बैठ के गीत संगीत के मजा केहू लेवेला तो सिलेंडर भाई जोरदार ताली सिलेंडर भाई खातिर वाह वाह आशीर्वाद के प्रतीक्षा रही गुरु जी से कि ये लड़का पर अपना आशीर्वाद छत्र छाया और सही बना कर रखे जीवन भर माई और मन के मनोकामना जरूर पूरा करे तो कहा चले के बाबा बुआ अरे कि प्रेमा बा